जय जोहार संगवारी हो, जैसे कि मैं अभी हंव गांव देवबलौदा में और यहाँ चलत हे सीजी फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग। फिल्म के नाम हवे जीरो बनही हीरो। ये मोर पीछे हवे वैनिटी वैन और छत्तीसगढ़ी फिल्म में पहली बार वैनिटी वैन आज देखे बर मिले। संगवारी हो, यही बेरा में हमर बड़े स्टार कास्ट में हमन ला अभी मिले हे हमर कॉमेडी स्टार आर मास्टर। जय जोहार संगवारी हो, स्टार कह के मोर बेइज्जती करत हे, काबर कि मोर बड़े बड़े स्टार बैठे हे, मन भैया बैठे हे, वो किशन सेन भैया बैठे हे। मैं तो एक छोटे से ओकर तिनका हरव, बहुत बड़े पेड़ के एक ठो छोटे से डाली हरव, पत्ता भी हरव, मतलब डाली तो बहुत बड़े बोल रहा हूँ, पत्ता हरव। तो हमर मन के आवत हे जीरो बनही हीरो, बहुत ही जबरदस्त कॉमेडी और बहुत ही ज़्यादा सस्पेंस मूवी। पहली बार लाइफ में बड़े पर्दा में काम करे के जो मजा हवय, वो तो झन पूछ भैया, काबर कि ये लाइन में मैं पहली बार आया हूँ और बहुत कुछ सीखे ले मिलिस मोला ये पिक्चर में। और सीखत हूँ, सीखेच के नाम से मैं काम करत हूँ। और ओकर से सबसे मेन पॉइंट ये हवय कि बड़े बड़े कलाकार से मुलाकात होइस हे, काबर कि मैं अभी बहुत छोटे हूँ, तुच्छ हूँ मैं ओकर मन के आगू में। नहीं भी। और ओकर मन से मिले के जो सौभाग्य हवय, ओकर से बड़े कुछ नहीं है। और भैया, आप मन से हमला मिले बर बहुत दिन से हमला इंतजार रहिस हे कि आर मास्टर पगला पार्टी से हमला मिलना है। भैया के हम चैनल देखथन और पूरा छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन आप मन के कॉमेडी चैनल ला देखथे और एकदम देख देख के गुदगुदाथे, मन एकदम खुश हो जाथे। और शुरू से आखिरी तक हम आपके फैन हवन, और अभी बड़े फैन हवन आपके। मैं बहुत दिन से इंतजार करत रहे हूँ आपसे मिलना। ये तो आप मन के आशीर्वाद हरे, जो ऐसना घटिया थोपड़ा का आदमी देखे बर यहाँ तक आए हो, है नहीं? तो सबके आशीर्वाद हरे जो यहाँ तक आप मन ला, मतलब मोर करा लइस हे, ये सब आप मन के आशीर्वाद हरे। काबर कि महूँ एक फालतू आदमी हरव जो गली में झिल्ली बिनिया कस घूमत रहिथव। और बस आप मन ला कहना चाहता हूँ कि पिक्चर आने वाला है जीरो बनही हीरो, बस आप मन के आशीर्वाद की जरूरत हवय। सब हमर चाहने वाला, हमर भैया, हमर आशीर्वाद देवैया बहिनी दीदी मन के, वही आशीर्वाद ये पिक्चर में भी देखना चाहता हूँ मैं, जीरो बनही हीरो में। तो वो आशीर्वाद आप मन बनाए रहो। भैया, आपके अउ फिल्म आने वाला है, मतलब एकर बाद अउ नेक्स्ट फिल्म आही कि यही अभी है फिलहाल? एकर साथ हवय काका जिंदा हवय, अच्छा। जेन में मैं काम कर चुके हवं, वो शूट हो चुके हैं। बाकी दोनों के डेट मैं रिलीज नहीं, मतलब मोला मालूम नहीं है, फिक्स नहीं हुआ कहे जाए तो, काबर कि अभी सब में, दोनों में बहुत कुछ बचे हैं, हाँ। काम है, तो वो चीज़ ला मैं नहीं बोल सकता हूँ, लेकिन कौन पहली आही एकर गारंटी नहीं है, लेकिन पिक्चर आही, आप मन ला देखे बर मिलही बड़े पर्दा में, काका जिंदा है, जीरो बनही हीरो। तो अपन तैयार। जीरो बनही फिल्म में आपके किरदार के बारे में कुछ मोर किरदार हा बहुत ही यूनिक हवय। मैं कॉमेडियन हूँ और मैं कॉमेडी करके आप मन ला हंसाए गुदगुदाए पर बहुत ज़्यादा वो करत हूँ, कोशिश करत हूँ। बस आप मन के, मतलब कोनो जगह हंसी नहीं आही ना, जबरदस्ती हंस दो, ये साले कुछ नहीं आए कि के। संगवारी हो, जैसे कि आर मास्टर मतलब कॉमेडी नाम से और भैया के चेहरा से ही हमला कॉमेडी मतलब छलकथे। और मतलब जीरो बनही फिल्म में आर मास्टर भैया हवे, मतलब कॉमेडी भरपूर रही। कोशिश करत हन, मैं तो गारंटी नहीं दव कि कतका कन हंसवाए के कोशिश करहूँ, लेकिन बस अतका हवे कि आप मन हंसू। जेन हिसाब से हमर शूट होए, वो हिसाब से मैं बोलत हूँ कि आप मन हंसू, जो हिसाब से मैं कॉमेडी मतलब मोला मिले हे, हमर भारती दी हमला यहाँ तक ला के खड़ा करिस, ओला सबसे पहले धन्यवाद, जो हमर प्रोड्यूसर और डायरेक्टर हरे, ओकर जरिए बहुत ही गजब की स्टोरी हवे। बस एमा काम करत हन और सदा आप मन ला हंसाए और गुदगुदाए के काम करत रहिबो। भैया, बस आप मन के आशीर्वाद बने रहे। आप मन के साथ में अभी स्टार कास्ट में अउ कौन कौन है फिल्म में देखे मिली? हाँ, हमारे साथ में बहुत बड़े बड़े कलाकार हैं। मन भैया हमारा सुपरस्टार छत्तीसगढ़ के, किशन सेन भाई हमारा बहुत बड़े गायक हरे, वो स्टार हरे, पूनम साहू हवय, अंजलि दीदी हवय, और मनीषा वर्मा जी हवय, जो मोर डौकी के रोल में है, मतलब वाइफ के रोल। अतः हमर दोनों जन के बहुत बढ़िया कॉम्बिनेशन हवय कॉमेडी में। और ऐसे बहुत बड़े बड़े कलाकार हवय, जेकर मन साथ में पहली बार काम करत हूँ। और ओकर मन करा काम करे से मोला मतलब बहुत सीख मिलिस हे, काबर मैं लइका हूँ, मैं बताया हूँ अभी, मैं एक छोटे से वो हरव, पत्ता हरव पूरा पेड़ के, एक ठो पत्ता हरव, 0% हरव, तो मोला अभी सीखना है बहुत कुछ। और भैया, आप मन के सबले फेवरेट और सबसे ज़्यादा फेमस नींबू चाट ले गीत ला हमन देखे रहेन और जनता मन काफ़ी पसंद करे रहिस हे नींबू चाट ले ला। तो वो गाना के शूटिंग के दौरान कुछ खास ऐसे बात होही कि आप शेयर करना चाहो? अरे बिल्कुल, मेन पॉइंट तो वही हरे, काबर नींबू चाट ले जो गाना रहिस हे, वो तो खतरनाक वायरल रहिस हे, आप मन के आशीर्वाद बहुत ज़्यादा रहिस हे। अउ ओकरे वजह से आज ये पिक्चर में काम मिले, काबर कि वो एक शराबी जो होथे, अउ शराबी के एक्ट आप मन पसंद करथव, अउ ओला दर्शाए रहे हे, वो बहुत ज़्यादा चले रहिस, तो ओकर वजह से कहीं ना कहीं मोला ना बहुत काम मिलथे, कहे जाए तो गाना वाना में, काबर कि ओमा वो गाना में एकदम रियल, एकदम रियलिस्टिक दिखत रहे हो आप मन के, एकदम मतलब का बताओं आप ला। अभी भी पिया हूँ। नहीं, वो एक कैरेक्टर है, वो कैरेक्टर ला आप मन पसंद करथव, ओकर वजह से मैं वो चीज़ में आता हूँ। बाकी तो हकीकत में बोलबे, दारू ह बहुत बेकार चीज़ हरे, बिल्कुल मत पिए कर, मोर कर लाग छोड़ दे कर। मैं खत्म कर दूँ। तो संगवारी हो, ये हरिस हमर साथ में हमर आर मास्टर, पगला पार्टी चैनल के आर मास्टर जी, अउ बहुत अच्छा कॉमेडी हे, एखर कॉमेडी पर रग रग में भरे, अभी भी देख लो। पूरा ये दैसे काटहूँ तहन कॉमेडी निकली। त संगवारी हो, हमर साथ में रिस आर मास्टर जी, अउ आज हमला अपन कीमती समय दिस हे बहुत, एखर बर हम सादर भैया जी के धन्यवाद देथन। एती ओती घूमत रहे हो, झिल्ली भी नहीं कर। नहीं भैया, आप मन बर हमला समय दे हो, तेखर बर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो सब जगह शेयर करहू, कमेंट करहू, कुछ गलती होही तो माफ करहू, अउ अपन आशीर्वाद मया बनाए रहू। नवा देखे हमन चैनल ला सब्सक्राइब करो। जय जोहार। CM vlog. CM vlog, ये छत्तीसगढ़ के सीएम हरे, आज पता चलिस मोला। सीएम व्लॉग हरे भैया के चैनल, तो बिल्कुल सब्सक्राइब करहू, मया बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद, जय छत्तीसगढ़।